से बोलिए शंकर भगवान की जय, सच्चे दरबार की जय, सभी गुरु भाई बहन की जय। क्या बात है, चश्मा तो जान मारता। अच्छा, गुरु जी के आशीर्वाद, क्या बात है। आई आज शिव गुरु के चरण में हम सब गुरु भाई बहन इकट्ठा भइल बनी, सब शिव चर्चा के भजन होता। हमार मौसी बिया संगे आइल बिया और पूनम बहन, मधु बहन, नीरज बहन, सब लोग बैठल बा शिव चर्चा में। आ जितना लोग सुनता सबसे रिक्वेस्ट बा आशीर्वाद दी आ घंटी दबा दी ताकि कोनो गाना आवे तो सबके सुने के मिल जाओ, नोटिफिकेशन चल जाओ। क्या बात है। आई श्री धाम भक्ति चैनल के माध्यम से ई फटाफट में शिव चर्चा फटाफट जा रहल बा, तो आई आप सब आशीर्वाद दी। कहे के बा कैसे हो कि अरे हमारा ही शिव गुरु के अरे सामोली सूरतिया जिला हिलवले बा। अच्छा राजू कोई गो जिला हिला दिल बा शिव चर्चा। कितना हो कितना, जब हमनी के तैयार हो के शिव चर्चा में निकले निशन तो गाड़ियों सुने के पड़ेला, खाना बनाई, पोछा झाड़ू करी, कपड़ा धोई, सारा खो धो के तब आवे निशन शिव जी के भक्ति में। तब वो शाम के जानी सन तो लोग के मुंह फूलल रहेला। कहेला लोग कि तो पागल हो गई बाड़ी सन, दिन रात घूम घूम चर्चा करत तारी सब। लेकिन हम सब गुरु बहन पूरा मंडली जोड़ के कसम खा ले बा कि जब तक रही जान तब तक धर्म ध्यान। सही बात बा। केकर ध्यान धर्म प्रियंका जी? गुरु जी के। कैसे कि अरे हमारा ही शिव गुरु के सामोली सूरतिया जिला हिलवले बा, जिला हिलवले बा। शिव गुरु के रूपवा नमोल जिला हिलवले बा, शिव गुरु के रूपवा नमोल जिला हिलवले बा। शिव जी के रूपवा नमोल जिला हिलवले बा, हमारा ही शिव गुरु के सामोली सूरतिया जिला हिलवले बा, हिलवले बा। जिला हिलवले बा, शिव जी के रूपवा नमोल जिला हिलवले बा, शिव जी के रूपवा नमोल जिला हिलवले बा, शिव जी के रूपवा नमोल जिला हिलवले बा। बोल हर हर महादेव की छा गइल पांडे जी। क्या बात है मौसी, हाथ दे लो। जय हो करते हो गई। शिव गुरु के माथावा में लामी लामी जटवा जिला हिलवले बा, जिला हिलवले बा। लामी लामी जटवा जिला हिलवले बा, शिव जी के माथावा में लामी लामी जटवा जिला हिलवले बा। जिला हिलवले लामी जटवा जिला हिलवले बा, तो जिला हिलवले बा। जाटावा से बहे गंगा धार जिला हिलवले बा, जाटावा से बहे गंगा धार जिला हिलवले बा। अरे जाटावा से बहे गंगा धार जिला हिलवले बा, जाटावा से बहे गंगा धार जिला हिलवले बा। आहो जय हो मौसी, मौसी एकदम खुश बिया रे। मौसी त जिला हिलवता के ई भक्तिया रोकले ना रोकाई कैसे। शिव गुरु के गानावा में सोरठो के माला जिला हिलवले बा, शिव जी के गानावा में सोरठो के माला जिला
कवन कौन हो? छपरा, सिवान, गोपालगंज, आला, बलिया, बक्सर, यूपी, बिहार आ समस्तीपुर, दरभंगा सारा जिला हिला दिले बा। आ जब सांपवा फुफकार छोड़ता मन डेरा जाता कि जिला हिलवले बा, कि जिला हिलवले बा। कैसे तो सांपा वहाँ छोड़ेला फुफकार, जिला हिलवले बा, सांपा छोड़ेला फुफकार, जिला हिलवले बा, सांपा छोड़ेला फुफकार, जिला हिलवले बा, सांपा छोड़ेला फुफकार, जिला हिलवले बा। हमरा शिव गुरु के कपड़ा जीन्स पैंट धोती कुर्ता के काम नहीं खे। अच्छा क्या काम बा? शिव गुरु के तो मिर्गा के छाला पर जिंदगी कट जाए के बा। ई तो बात सही बा, हमनी के देख के अपने कुछो ना रखनी। अरे शिव गुरु के डाढ़ावा में मिर्गा के छाला, जिला हिलवले बा, शिव गुरु के डाढ़ावा में मिर्गा के छाला, जिला हिलवले बा। शिव जी के डाढ़ावा में मिर्गा के छाला, जिला हिलवले बा, जिला हिलवले बा। कि अरे सिसिया लोगवा बोले जयकार, जिला हिलवले बा, सिसिया लोगवा बोले जयकार, जिला हिलवले बा, सिसिया लोगवा बोले जयकार, जिला हिलवले बा, सिसिया लोगवा बोले जयकार, जिला हिलवले बा। कायावा में सजवा के हार, जिला हिलवले बा, कायावा में सजवा के हार, जिला हिलवले बा। प्रेम से बोलिए भोलेनाथ की जय, सच्चे दरबार की जय हो। प्रेम से बोलिए भोलेनाथ की जय, मैया पार्वती की जय, सच्चे दरबार की जय। आई ए शिव चर्चा में उपस्थित सभी गुरु भाई गुरु बहन के हम प्रियंका पांडे, साथ में पूनम पांडे जी, सब गुरु बहन मधु पांडे, नीरज प्रिया जी, सब केहू के तरफ से प्रणाम बा। प्रणाम स्वीकार हो और आशीर्वाद मिले। आई श्री भक्ति धाम चैनल और शिव चर्चा चैनल के माध्यम से रोज एगो दूगो गाना हमनी सबके शिव चर्चा के रिलीज होता। आप सबसे रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब करी आ लाइक कमेंट शेयर जरूर करी और अपन आशीर्वाद दी। आई रात के पूनम जी हमनी के सुतर रही सन, बड़ी अच्छा एगो शिशिया सपना देखले बड़ी। का हो? कौन सपना देखलो? पलंग पर अच्छा अच्छा, आ सुतर रहे पूनम जी एगो सपना देखलस। कौन सपना रहे? आ सपना में का रहे मधु जी सुनित रहे। का रहे? बतावा। कि अरे सुतल में रहनी ये गुरुजी लाली, अरे पलंगिया अरे लाली रे पलंगिया हो। कैसे तो सपना में देखनी गुरु के सुरतिया राम के राम हो। सपना में देखली गुरु के सूरतिया राम राम। सुतल में रहनी गुरुजी लाली रे पलंगिया अरे लाली रे पलंगिया हो। सपना में देखनी शिव के सुरतिया जान के जान हो। सपना में देखली गुरु के सूरतिया राम राम हो। सपना में देखली गुरु के सूरतिया राम। झूठे तोरी बोलिया शिशिया, झूठे तोरी बचनिया यारे, झूठे तोर बचनिया हो। के ये देखलू गुरु के सुरतिया राम के राम हो। के देखलू गुरु के सूरतिया राम के राम हो। के ये देखलू गुरु के सूरतिया राम। आहो बोल शंकर भगवान की। जय हो।
जटवा में गंगा शोभती है तीरशूलवा आरती है तीरशूलवा हो जटवा से बोहे गंगा धारन हो राम हे राम हो जटवा से बोहे गंगा धारन हो राम हे राम हो जटवा से बोहे गंगा धारन हो राम। और का देखले बा का हो सांघवा में बाड़ी पार्वती देवी मैया यार पार्वती देवी मैया हो और देखी का देखता पार्वती जी के संगे जब शंकर भगवान शिव चर्चा में उपस्थित बाड़े तो कहता का कहता हो सांघवा में देखली पार्वती देवी मैया पार्वती देवी मैया हो डम डम डमरू बजावेल हो राम हे राम हो डम डम डमरू बजावेल हो राम। हे राम हो डम डम डमरू बजावेल हो राम। हे राम हो डम डम डमरू बजावेल हो राम। हे राम हो डम डम डमरू बजावेल हो राम। प्रेम से बोलिए भोलेनाथ की जय। सच्चे दरबार की जय। हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे
मैया पार्वती की जय। आई ए श्री धाम भक्ति चैनल के माध्यम से फिर से एगो हमार शिव चर्चा के भजन आइल बा। आप सबसे रिक्वेस्ट बा कि चैनल के सब्सक्राइब करी और ये भजन के अपन प्यार आशीर्वाद दी। देखिए एगो हमरे ऐसन शिष्या राजू बाबा पियर साड़ी पहिर के अब भोले बाबा के दुआरी बैठ के चर्चा करतिया सुनावतिया। जय हो जय हो। भोले बाबा से कहतरी कि ये भोले बाबा ए बाबा भाई एगो पियर साड़ी वाली आइल बिया। भक्त तो ढेरे बैठल बा, केहू लाल साड़ी पहिर ले बा, केहू पिंक पहिर ले बा, आ केहू पियर करिया मिला के कहतरी कि ये बाबा है पियर की साड़ी वाली पर नजर फेर दी। कहतरे कैसे हो कि भंगिया धतूरा लेके अरे सब कुछ पूरा लेके का करतरी कि भंगिया धतूरा लेके अरे सब कुछ पूरा लेके कि चर्चा करेली ये दुआरी पियर साड़ी वाली। चर्चा करेली अपना दुआरी पियर साड़ी वाली। चर्चा करेली बाबा दुआरी पियर साड़ी वाली। चर्चा करेली अपना दुआरी पियर साड़ी वाली। शिव के करेली जय जयकारी पियर साड़ी वाली। शिव के करेली जय दुआरी पियर साड़ी वाली। क्या बात है। चर्चा करेली अपना दुआरी पियर साड़ी वाली। चर्चा करेली अपना दुआरी पियर साड़ी वाली। बाबा शिव गुरु शिव गुरु नजरिया फेर दिया हो। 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 आ कैसे हो कि लवंग इलायची लेके पूजा के फूल लेके लवंग इलायची लेके पूजा के फूल लेके। लवंग इलायची लेके पूजा के फूल लेके लवंग इलायची लेके पूजा के फूल। कविता दीदी कि अरे बैठेली सड़िया सम्हारी कि है पियर साड़ी वाली। जय हो हर महादेव। कैसे कि बैठेली सड़िया सम्हारी पियर साड़ी वाली। बैठेली सड़िया सम्हारी पियर साड़ी वाली। करेली शिव के जय जयकारी पियर साड़ी वाली। पियर साड़ी वाली। गोदिया में मांगो तारी सुंदर लाला नामा हो। गोदिया में मांगो तारी सुंदर लाला नामा हो। कहेली सुन बाटे गुरुजी आंगनवा हो। कहेली सुन बाटे गुरुजी आंगनवा हो। आ संगे संगे कविता दीदी का मांगतारी है नहीं आ जाई। गोदिया में मांगो तारी सुंदर लाला नामा हो। गोदिया में मांगो तारी सुंदर लाला नामा हो। कहेली सुन बाटे घरवा आंगनवा हो। कहेली सुन बाटे घरवा आंगनवा हो। पूजा के सजवल बड़ी थाली पियर साड़ी वाली। पूजा के सजौले बाड़ी थाली पियर साड़ी वाली। पूजा के सजवल बड़ी थाली पियर साड़ी वाली। पूजा के सजौले बाड़ी थाली पियर साड़ी वाली।
मैया पार्वती की जय। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय मैया पार्वती की जय हो। आई आज बहुत खुशी के बात बा कि फिर श्रीधाम भक्ति चैनल के माध्यम से ई शिव चर्चा रखल बा। भक्ति में बहुत शक्ति होला, लेकिन अति कुछ अच्छा ना हो। जब रावण के घमंड ना रहल पूनम दीदी, तो इंसान के का घमंड रही? ना रही हो, रखे के चाहिए हो। घमंड में दुनिया बा, घमंड जिंदगी झंड बा, फिर भी मन में लोग के घमंड बा। चर्चा हो, एक दिन के बात हो, शंकर जी पार्वती जी में बात होता। पार्वती मैया कहली कि हे भोलेनाथ, पर्वत पहाड़ पे रहत रहत मन उब गइल बा। हमू चाहतानी कि तनी देश दुनिया में चलती, शिष्या लोग के घरे चलती, मंदिर में चल के घूम के तनी मानव जन्म में मानव जाति के बीच में रह के आवल जाई, अपना शिष्या लोग से भेंट करके। शंकर भगवान कहनी कि ठीक बा, चलो, कोनो बात नहीं है। पार्वती मैया कहली कि काल शिवरात्रि हो, आज चले के हमनी के। गुरु भाई गुरु बहन कितना तपस्या करता, चल के दर्शन दे के तनी हमरो मन बा घूम के आई। शंकर पार्वती आदमी के भेष में धरती पे आ गई। अइले देखले कि शिवरात्रि के एक दिन पहले से पूरा घाट पर भीड़ लागल बा। जय शिव गुजता, ओम नमः शिवाय चारू ओर भक्त लोग आइल बा। केहू नहाता, केहू जल भरता, बड़ा अच्छा लागल। पार्वती जी कहली कि अब रउआ जाई अपन भक्त लोग के देखी, हम अपना शिष्या लोग के देखे। शिष्या लोग के बीच में पार्वती जी औरत के भेष में आवतारी। देखली कि सब लोग नहा के लाइन लगौले बा। पार्वती जी भी नहैली, नहा धोआ के अपन लाइन में लगली। देखली, कहली कि एगो हजामिन बैठल बिया। बूढ़ा हजामिन वही गांव के रहे। बुढ़ापा में कुछ काम धाम होखे ना पूनम दीदी, तो केहू बता दिहल कि शिवरात्रि आवे वाला बा, रंग थोड़ा सा ले लिह, नेल काटे वाला ले लिह, जाके बैठ जइह। दो चार लोग के हाथ पैर के नाखून काट दिह, रंग दिह, कुछ पैसा रुपया भेटा जाई। बूढ़ी हजामिन बेचारी जाके बैठल बिया। बड़ी लोग दूर से लाइन लगौले बा, शिवरात्रि के टाइम बा। एक एक आदमी के नाखून काट के, केहू 10 रुपया, केहू 20 रुपया, केहू 21 रुपया, केहू 51 रुपया देता। पैसा जैसे होता वो देता, अपना देता, पैसा धरतिया। पार्वती मैया पीछे लाइन में खड़ा हो गई। पूनम दीदी, पार्वती मैया के जब टाइम आई, पार्वती जी के लगे तो कुछ रहे ना। कहली कि देखो, हम कुछ लेके नहीं आई, नाखून तो तरह काटे के पड़ी, गोड़ भी रंगे के पड़ी, लेकिन हमरा लगे कुछ बाना। हजामिन भले कुछ रहे, दिल बड़ा रहे। पूनम दीदी कलश की कोनो बात ना, बहन पहले आओ तोहरे नाखून काट दी। देखो कितना दिल उनकर बड़ा, कितना दिल बड़ा है, बहुत बड़ा। बोलौली, नाखून कटली, रंगली, कहली कि कुछ ना चाहिए, तू जा भोले बाबा के दर्शन कर। पार्वती मैया खुश भैली, बड़ी खुश भैली। पार्वती मैया कहली कि देखो हमार शिष्या कितना भक्त, कितना अच्छा, फ्री में नाखून काट दिल सबसे पहले। बड़ी खुश भैली। हजामिन जब टाइम बीत गई, दर्शन हो गई, शाम भइल, अपना घरे गई। जहाँ पे झोपड़ी रहे ओइजा महल अटारी घर। जय हो हर महादेव की। बंगला, घर, गाड़ी सब कुछ भर गई। सोचत दिया कि हो का गई रातों रात, हमरा घरे सुतल रहे। फिर पार्वती जी शंकर भगवान चल गई लोग। अगले साल फिर महाशिवरात्रि के टाइम आवता। कविता दीदी, हाँ जी, फिर पार्वती मैया जिद कैली, कहली कि ना फिर असो भी चले के, कहीं पता चले वैसने हमार के भक्त हमरा के पुकारत होखे। शंकर भगवान कहनी चलो, तू कहता तो चलो चलो साथे। शंकर भगवान लेके फिर वही घाट पे गईनी, वही मंदिर के किनारा।
लेकिन ओह साल हजामिन आइल ना रहे। पार्वती मैया चारों तरफ देखो तारी, केहू नाखून काटे वाला नहीं खे केहू गोड़ रंगे वाला नहीं खे। कहली कि हो ना हो बात का बा, पिछला बेर तो आई रहे, सब हम धन दौलत कोठा टारी महल सब देहनी, अब की बार काहे ना अइली। पार्वती मैया गौवा में जाता रही पूछत कहली कि हो एने केहू हजामिन के घर बा। तो हाँ बात केहू बतावल। गली दरवाजा जब ठकठकौली, ओकरा के घमंड हो गल रहे। घर में से आवाज आइल के हाँ आ तो शिवरात्रि ह, ऐसन ऐसन बात बा। दरवाजा दरवान जाके दरवाजा खोलता। जब पार्वती मैया अंदर जाता रही तो सिंहासन सोना के लागल बई पर सुतल बड़ी हजामी। जय हो। पार्वती मैया कहली कि हो शिवरात्रि ह, सब लोग के भीड़ लागल बा आ तू ना गइलू। सुतर रहे हजामीन पैरवा तर पार्वती जी खड़ा होके कहत रही, पैर से मार के कहती है कि हम तारा नाखून काटे वाली दिखतनी। ताहरा ऐसन आदमी हमरा घरे नौकर चाकर रखल बा। घमंड हो गए। शिव गुरु से भगवान दे देलक महादेव। महादेव दे देले। घमंड कैलस। अब तो पार्वती मैया के दुख लागल। बड़ा दुख के बाते बा। शंकर भगवान ऊपर से मुस्कुराता रे, हंसता रे, कहता रे हो पार्वती तोहरे देहल संपत्ति हो। तू तो हमरा के कहेलू कि भरले के भरे नी, जरले के जरे नी ना। तू का कइलू? तू जेकरा के देहलू उहे तहार कदर नइखे करत। जय हो। पार्वती मैया कहली कि देखो मान तनी धन दौलत कोठा अटारी सब भरल बा, महादेव के कृपा हो। महादेव के काम में ही जाए के बा। वही कृपा से तारा अंधन भरल बा। आ उहे शिवरात्रि के टाइम बा, चलो नाखून काट दो। अपन कर्तव्य ना छोड़े के चाहिए। छोड़े के चाहिए, चाहे जितना भी अमीर हो जाए। हजामिन अपना दरवान के आवाज लगा के कहती है कि वो दरवान एकरा के घर से बाहर निकाल। पार्वती मैया के पता ना कहाँ से ये औरत आ गई भैया, एकरा पते नहीं खे कि हम कहाँ हई, रानी हई ये गांव के। पार्वती जी के जब घर से बाहर निकाल देता रही, ढेर गुमान ना करिया सुधा। पार्वती जी जब वापस चल गईली, ओकरा बाद जहाँ घर अटारी महल रहे पूनम दीदी, उहे झुकी झोपड़ी हो खंडहर हो गए। जैसे रावण के होल रहे। तो जब रावण के घमंड ना रहल तो हमनी के तो इंसान है इंसान। फिर अगला शिवरात्रि आइल। एक साल हजामिन रोली कि कब आओ शिवरात्रि, कब आओ कि फिर हम वही जा जाई। जब अगला साल शिवरात्रि आई, फिर गईली नाखून कटली। धन दौलत तो मिलल, लेकिन घमंड ओकरा बाद कभी ना आई। तो इंसान के अंदर टूट गइल घमंड, महादेव जी तोड़ देलक पार्वती। तो इंसान के घमंड ना करे के चाहिए। भगवान से बड़ा कुछ भी नहीं है दुनिया में। सबका मालिक एक बस भगवान है। प्रेम से बोलिए भोलेनाथ की जय, मैया पार्वती की जय।